शुक्रार 15 नोव्हेंबर 2024 सान आल्बर्ट 2 उपेक्ष आणि 2 शास्त्री मुखेल ओळ परमेश्वर देव म्हज्या आदाराक येता नियाळाक आदार 15 जुनाची 2024 जोराबाबेल ह्या गावांत आणि फिरगोचे सुमार 15 आतंकवादी यात्रिकांच्या घरांत भितर सरून दोग पाद्रीक त्या इगोर्जेच्या पाद्रविगाराक आणि पाद्रपुराक मार घालून तांचे मोबायल पयशे आणि आसले तितले गरजेच्यो वस्तू चोरून व्हेल्यो. तांचे तोंड बांदून आणि हात पाय बांदून तांकां जिवेशी मारूंक येवजिताले, पूण देव तांच्या आदाराक येता. जेजूय आपल्या बापाशी येतालो, बापाचो आदार तो घेतालो. परमेश्वर देव म्हज्या आदाराक येता, त्या पासत हांव बेमानाची पर्वा करिना. खरेंच देव आमचे कांय आसत जाल्यार आमी कोणाचीच पर्वा करिना आणि पर्वा करूंक पावना. आमी मनशांक सैवारूच वचून आमकां कोणेय कितें म्हणीत जाल्यार आमकां रोखडेंच लागता, म्हणल्यार आमी सेन्सिटिव्ह जाता. आमचें जिवीत न्हय मनशाचेर पूण देवाचेर दवरूंक जाय. आमी जावंक जाय गॉड सेंटर्ड. आमचे लक्ष सगळे देवाचेर आसता तेन्ना आमकां मनशाची पिरांत वा लॉस ना, कित्याक आमी देवाचे कृपेन वाडटा आनी वाड जायत जाल्यार देव आमच्या आदाराक येता. तें आमकां थावे जातलें. आमचें जिवीतूय हुशार जातलें. म्हजो थाराव हांव दुसऱ्यांक वा समाजाक भिवन न्हय, पूण देवाक भिवन ताच्या हुकुमा प्रमाणें जिवन वावुरतलीं.